बाहर आइयो जी एक बार, आ जाओ। एक बार इसमें पढ़ के देखियो रोड पे। फोम का गद्दा बिछा रखा यो। घर ना कदे रेडू चला किसी ने ढंग तै? किस बेहूदा माणस ने तेरा लाइसेंस बना के दिया है? सारी जिंदगी की मेहनत सै मेरी, समझ गई? सॉरी जी, गलती होगी मेरे पे। गलती कड़ होई है? गलती तो जद हुआ, और गलती क्यों हुआ? जो टायर मेरी नाड़ पर तार दे, हैं? एक ट्राली तूड़ी ढोई थी, जद मेरे रपिये लेकर ना लत्ते ले आया था, सारा का नाश कर दिया। मन्ने कौन जाण देगा ये भीतर? माफ कर दो जी मन्ने, मैं आपने नए कपड़े दिला दूंगी और जित भी आपका इंटरव्यू है उड़े मैं ले चलूंगी आपने, पर प्लीज आड़े तमाशा क्रिएट ना करो। एक्सीडेंट तो करे दिया, यो एहसान और कर दे मेरे पे। और मन्ने तो छोड़, कड़े छोड़ के आओगी ना छोड़ के आओगी, तू जड़े जा ना, उड़े सही सलामत चली जा। दो चारां ने पधार ना दिए राह में। आओगी, मन्ने छोड़ के आ। सारा परिवार सुत्या था, सांकूड़ा गाम में 10 लाख रुपये जेवर जावर लेके बहू फरार। वो तेरा भला हो जा। हैप्पी बर्थडे पतिदेव जी। के हो गया? आज जन्मदिन सै थारा। अरे फिर के हो गया फिर? क्या तो कर रहे हो? न्यू बताओ, ये बनाना के है आज? आज? आज तो न्यू कर, रोटी बना ले और सांझ ने 10 रुपये हरी मिर्च लिया था ना, वो छोंक दे। एक लासिया गिलास हो जाएगा। साल में एक दिन ये दिन आवे सै, उस दिन भी कंजूसी दिखाई जागा। आज तो किमी बढ़िया सा बनवा ल्यो। कंजूसी क्या की सै? 10 रुपये दे के आता जी, हरी मिर्च आई थी, न्यू फ्री में कोई दे सके? कंजूस इतने हो, पड़ोसियां के खेत में तै भी तोड़ ल्याओ चोखा। औलाद थारे बरगी पैदा ना होई, ना तो दुखी होना पड़े मन्ने तै। औलाद तै याद आई, मन्ने बता दे, छोरी कित जा रही सै? तू तो लिकड़े कोनी घर तै, कंपनी में जा रही है। न्यू बोली, माँ, आज मेरा बाबू का जन्मदिन है, कर्मचारियां ने ढंग तै खाणा तो खुआ आऊं। खाणा? हाँ। अरे बेहूदी रांड, तू नाट जा उसने। क्या खातर नाट जाऊं? या कोई बात हुई, कोई बोले खाणा खुआ आऊं उड़े। तो वो भी एक परिवार सै अपना, काम करें कंपनी में। अरे काम कर तो पैसे दूं सूं आए महीने, इसी बात ना है। ठीक है, एक महीने तनख्वाह गेल कर दी मैं तो, क्यूकर काम चाल लगा? काम तो सही चाले है, नीत गैल बरकत होया करे सै, नीत साबत राख ले। हाय, ए बेटी, रोटी खुआ के आई सही हो रहा है? हाँ। ए बता दे, इसका हार्ट अटैक हो जाएगा। हाय बेटी, सारे न अपना नाम का चून घाल के ले आवें सैं, क्यों खर्चा करके आई सै ये? बहू, खर्चा के हो था? 30 एक हजार रुपये लागे हैं बस। 30,000 रुपये? ओहो बाबू, इतनी कमाई सै, फिर भी देख क्यूकर मन न हो रहा सै। अरे पीसे न्यूए ना बनते, कदे सोचा है कितनी मेहनत करनी पड़े है? बाबू, दुआ देंगे सारे कर्मचारी, ठीक है, तेरी उम्र बढ़ेगी। उम्र? ए बेटी, किम किम घटा दी और तन्ने घटा दी। मन्ने घटा दी? 30,000 रुपये कितने दिन में बनेंगे? किसकी? हैं? ये इसका तो या बनाऊ दिहाड़ी लगी रहूगी। बेटी देख, हाथ जोड़ूं सूं। इतना कंजूस ना। आज तो किमी खर्चा करे, आगे तै लाडो खर्चा ना करके आइए। ठीक सै? ठीक है। हाँ। बाकी तेरे खातर एक गिफ्ट भी लेके आई हूँ मैं। गिफ्ट? राजी हो जाई तो मुंह ठीक कर ले। आई, के जरूरत थी बेटी गिफ्ट गिफ्ट की? क्यों, जरूरत क्या ना थी? जन्मदिन है तेरा, साल में एक बार आवे है। आई, मेरे ब्याह की फोटो बेटी घणे दीवार पर लाग रही है। वो भतेरे थे, उन्हें देख लिया राती। यो क्या का है? 200 का मात्र। 200 का? हाँ। एक महीने बीड़ी को। बस बाबू। ले। आ तो होगी, ल्या। जी देण न हो रहा कती ये। चल छोड़ माँ, एक बाटी में जरूर बात। और मिर्चां तो रहण दे, न्यू ही खा लूंगा रोटी मैं लासी गेली। ये मन्ने भी 10,000 रुपये चाहिए, मेरे दी दे। 10? हाँ, कॉलेज में छोरियां तै पार्टी कोनी दूंगी तड़के। सारी कहती तेरे बाबू का जन्मदिन है, रुपया आला आदमी है, आला दे। बेटी मन्ने बता दे, तू मेरा जन्मदिन मनावे है कि मरण दिन मनावे है? आए, 10 रुपया की संतरा की टॉफी बांट दिए, उसे में मन जा मेरा जन्मदिन। स्कूल में जांदी बालक कोनी मैं, जो टॉफियां में बलो दूंगी सारी छोरियां ने। कॉलेज में जाऊं हूँ, ताला रुपये दे दे बाबू। ए, रहण दे, के करी बेटी पीसे का? और किसे तै पार्टी पुल्टी कोनी देनी, ठीक सै? और अपने घर ने खा ली रोटी राटी। बाबू, न्यू थोड़ी होया करे। माँ। कोई बात नहीं, तू चिंता ना कर, मैं दूंगी तन्ने रुपये। इसकी तो आदत है बड़बड़ करने की। ठीक। सो बने कर रखी सै भाई, सानी नै इतनी ना सिलाया कर, इतनी ना भेया कर, थोड़ी हल्की हल्की भे दिया कर। क्या हो गया माँ? के हो गया के? तड़कै सानी गेर के गया था, इतनी आली करण की क्या जरूरत थी? तावळ तावळ में गेर दी, कोन ध्यान रही। के रहा तेरा? के रहा था, किमे ना रहा। क्यों? कोनी पास होया, अगले नै काढ दिया बाहर। भाई, एक बात बता, पढ़णिया नै कोई बाहर ना काढै, अक्षर तो देखै कोनी, तेरी नीत तो बेरा ना के करेगी म्हारी। लत्ते चाहिए तन्नै बार बार तो, ये मन्नै उड़ै इंटरव्यू देण जाणा सै, उस लत्त्यां में कोन जा, कदे तन्नै बूट चाहिए, तेरे खर्चा का आंकड़ा कोन्या। माँ, आजकल नॉलेज तै नौकरी कोनी मिलदी, नौकरी खातर कै तो सिफारिश मोटी हो, अर कै रुपया। इब रुपये दे के लागूंगा, तो मैं नौकरी क्यां खातर टोहूंगा? और किमे काम ना कर ल्यूंगा? तैं किमे काम कोनी करै, तैं धक्के खा के घर नै आ जाएगा। तन्नै चाहिए ये हराम के टिक्कड़, छाती के ऊपर सांप पड़ गया मेरै। दिन रात तो कमाण लाग रहा माँ, जो भी काम आवै करूँ हूँ, घर नै थोड़ी ना बैठा रहूँ हूँ। और रुपया की बोरी भर भर के ना सीम सीम धर राखी मन्नै भीतर, हैं? आन्ने का तन्नै काम कोनी पावै, मजदूरी तू करै कोनी, लाट साहब हो गया ना, अर तन्नै सरकारी नौकरी मिलै कोनी। बात सुण ले कान खोल के, काम करणा पड़ेगा अर पैसे ल्याणे पड़ेंगे इस घर में, चाहे कित तै ल्या। तो तू बता दे के काम करणा है, मैं तो उड़ै चल्या जाऊंगा आगे तै। मैं लाग जा तोर नौकरी, अर तैं घर नै सो जा। इतना बेशरम हो रहा, कोड खागड़ हो रहा तू, तन्नै शर्म आवै सै? अरे ओड ओड बालक पूरा घर संभाल ले सै, बाहर भीतर के सारे खर्चे संभाल ले सै, अर माँ बाप की भी सेवा करै सै, पर तू, बाप तो चल्या गया, अर तेरे पै मैं कोनी 2 रुपये की दवाई ल्याण का खातर। बस तो माँ, सावे चालू हो गए। अनिल तै बात करी थी, टेंट गड़वा दिया करूंगा उसकै गेल्या जाकै, किमे तो आए जागा। चाहे डोबरे मांज टेंट में, मेरै कोई दिक्कत कोन्या, आगी समझ में? टेंट गड़वा दिया करूंगा। जा अक्षर देख नीत करके, बावळा पढ़ाई के कारण तो बालक धड़ाधड़ लागण लाग रहे सैं, पर ना, तेरा कित ध्यान रह सै। आड़ै बंदड़ा बणी जाइए, कोन्या ढुकण जाणा तन्नै। सवेरे सवेरे माँ जाण तै पहले तो नाक मार दे, बता, फिर काम कुकर बणेंगे? एक बात तो कहूंगी मैं तन्नै, एक तो टेम तै उठै, कोई दई देवता मनावै, हैं, फिर किते वो इंटरव्यू इंटरव्यू देण जा, पर ना, तेरै तो बेरा ना के आग लागी रह सै, से महंगे महंगे बूट ल्या के ना, इब तू फेर लिया के और बूट। वे ऐसा है, देवी देवते तो पाछै मानेंगे माँ, पहले तू तो मान जा। चलो, आजा बेटी। के बात है? रोई क्यों? आंदे क्यां तै रो है? के हो गया? पकड़ियो बैग। जब इसका ब्याह होया था, जब हमने 5 लाख रुपये मांगे थे, तो हमने के कही थी, ब्याह होण दिए दे देंगे। ब्याह होया नै 4 साल हो गए, 5 लाख रुपया जिक्रा भी कोनी करया थमने। माँ, ना जी कही थी हमने, फिर नौकरी तै कोन लाग्या हूँ मैं, लाग जाऊंगा, सब तै पहले थारे देंगे। हमने तेरी नौकरी का ठेका कोनी, तू नौकरी लागे कोन 10 साल भी, इतना हम नुए रखी जावांगे इस देश नै। जी, सारी बात मानू हूँ आपकी। मानण में के आया टिंगर, यो सर्वनाश तेरी वजह तै हो रहा सै। जब नौकरी लाग जांदा ना, तो इतनी कदे के दे दे यार, और देणे तो सै। माँ, मेरी सासू नै नू कही है, अक अपणा झोला ठा ले और अपणे घर आ रहिए। जब तक 5 लाख ना मिलेंगे ना, मेरे घड़ा भरण की जरूरत कोन्या। एक कान खोल के सुण ले छोरा, जब तेरी नौकरी लागे ना, तो इस घर में बड़ जाइए, ना इस घर में तेरी खातर जगह नी सै। अर भाई, तू के चाहवै है? तेरी ब्याही त्याही बाण घरां बैठे, उसका घर उजड़ जा के जमा। दिन रात ताने सुणूं मैं, कोई भी बार त्योहार होगा ना, किमे मांग ले, नू कहेंगी, के ल्याई थी? अर टूमां का नाम लिया तो तमने कैश का नाम ले दिया था, और पाछै कैश भी ना दिया। के बताऊं बेबे, करम आगे तै आगे लड़ण लाग रहे हैं ना, तो इतनी के मैं तन्नै सुणन दूंगा कदे। वो ट्रकां पे जाया रहवै, घरां मेरी कोई सुणनिया भी कोन्या, छोटा बड्डा सब बेइज्जती करै उस घर में मेरी। चाल जाई बे, इतनी वार हो थी। याद राखिए के कही है। बेटी, रो ना, किमे न किमे जरूर करांगे। बैठ जाओ, ले चाय पाणी बणा के ल्याऊं सूं मैं। बैठ जा बेटा। मैं बणा ल्यूंगी माँ, तू बैठ जा। भैंस का दूध मैं बणा लिए, कदे लिया हुआ पॉलिथीन का। ना बेटा, गां का भी सै अर भैंस का भी सै दूध तो। आ देख, थोड़ा होले होले बोल, कोई अड़ोसी पड़ोसी सुणेगा, बेइज्जती थारी भी सै अर म्हारी भी सै। अर रही बात, देख, ये भाई सुन, 5-4 दिन डटो, मैं पीसां का प्रबंध करवा दूंगी। बात सुण मौसी, डटण नै मैं 10 दिन भी डट जांगा, पर मन्नै पीसां तै मतलब सै। जिस दिन तम मन्ने पीसे दे दोगे ना, उसे दिन मैं घर तै चल्या जाऊंगा। हाँ बेटा, ठीक सै, पैसे भी देवांगे। अर ऊं थारा घर सै, चाहे कई दिन रहो। मौसी, थारी शर्म लिहाज में डट रहा हूँ, नी मैं आड़े डटण का कोन्या था। अरे बेटा, कोई बात ना, न्यू कहा करें रिश्तेदार का रिश्तेदार काम आया करे सै। अर तू मेरे भी सौ काम करेगा, तू कुण सा ठाली बैठेगा? अर फेर न्यू कहा करें बेटा, देख, आपस की रिश्तेदारी की बात सै ना, बाहर ना बेरा पाटे ना, तो ढके ढकाए ढोल रह जाया करे सै। तू चिंता ए ना करे, मैं कहूँ सूं शालू नै, दूध में पत्ती गेर देगी, हैं? अर रोटी राटी बना दूँ सूं, रोटी खा लियो। ठीक सै। ले यो बैग तो ले जा। फेर आगे आगी। कौन सा जन्म का बदला ले है? मन्ने किमे ले राख्या के तेरा, कि मैं सुथरा काम करण चाल पड़ूं, इस मुंह नै लेके आगे आ जाएगी। पर ऊं तो राम आज मेरी भलाई में है थोड़ा बहुत। जो या चालदी कोन्या, या चालै ना, आज फेर ठोकां, तू मन्ने पोंहचण ना दिए। हाँ, तो इब मन्ने के करया है? अर मैं तो तन्ने टोहण लाग रही थी। के नाम है तेरा? मन्ने टोह थी? बिना टोहे थोड़े कांड हो रहे हैं मेरे गेल्या। हैं? नाम बता। तन्ने देख्या पाछे तो मन्ने सीधा शनि ऊपर बैठा दिखा मेरे। ऊपर तो मन्ने और टोहवै है। दावा दोहरा जी ये। यमराज वाला झोटा दिखेगा फिर तो खड़्या मन्ने। नाम तो बता दे। मेरा तो जी भोलू नाम है और मेरा बाप का गोलू। टोह ले किते मिल जा तो घर। इतना भुंडा नाम? जब्बे तो तेरे इंटरव्यू कोनी होंदे और जब्बे तन्ने नौकरी ना मिलदी। वो तो मन्ने बेरा, मेरे क्यां तै कोन्या होंदे। नाम में कोई फर्क कोन्या। जब तो किसी की परछाई पड़ जा ना, जद आदमी लटक्या करे बीच में, ज्यूकर मैं लटक रहा हूँ। ले जा इस काले साये नै। बता, ढंग तै बात भी करनी ना आती भोंदू नै, और मैं इसके चक्कर में आड़े बावली होई हांडू हूँ। ओ चाल ले ना, तेरे के हो रहा है? कितनी एक देर में आओगे जी? बस आवे है, नहाण लाग रही। हरे रामा, हरे कृष्णा। राम राम। राम राम, राम राम। बैठ जा। बोल, के काम सै? वो जी। तावला बोल ना, वो जी का सही, इतना टाइम थोड़ी सै मन्ने। इंटरव्यू देना था आपकी फैक्ट्री में। फिर ऑफिस में जा रे, ओड़े देवै इंटरव्यू, आड़े इंटरव्यू देणा सै। चल ठीक सै, तू आ गया ना, मैं पूछ ल्यूंगा तेरे तै आड़े। महात्मा गांधी मरया था, के टाइम था जी? बता दे, राहुल गांधी कद प्रधानमंत्री बनेगा? राहुल गांधी जन्म होया था, दिन था कि रात थी? रुक जा रे। राहुल गांधी दोपहर के खावै है? अरे किमे तो बोल दे गुग्गा। ये बताण के है जी? क्यों? ना नौकरी देणी हो, नाट जाओ। हैं? इब उरै धर दूं ना इतनी बड़ी गड्डी, उन्नै कुर्ता में घाल के तू झप दे खुद ए न्यू बता दे। अक नरेंद्र मोदी कौन सा दलिया खा सवेरे? खुद मेरा काम सै, के कहना था, तू समझावैगा मन्ने? 40 इंटरव्यू दे आया। ये बेतुके सवाल भतेरे आ लिए मेरे आगे। तड़कै तू न्यू भी बूझेगा अक मेरी बहू चूड़ी कै पहर रही है। हाँ, अरे एक और बात है, के कहा था, राहुल गांधी कद प्रधानमंत्री बनेगा? तेरी बहू की चूड़ी फूटैगी जद बनेगा। सब किमे खाऊ हो रहा है, टैलेंट की किसी नै कदर ए कोनी। हम तो खामखा डिग्री करे हांडां हां, कोए बूझदा ए कोन्या। अच्छा, मन्ने मारे और मेरे पै नौकरी मांगे, हैं? पहला मांगू था, इब कोनी मांगदा। इब तो तू ना धूणा आगे चल्या जा, कोए तन्ने बुद्धि दे दे ढंग की। अरे रुक जा, तेरा भाषण सुन लिए। तन्ने बेरा तू किस तै बात करे है? मिस्टर खिन्नू तै, और तमीज तै बोल। तमीज नै इज्जत आला आदमी तै दी जा है, तेरे बरगे लिच्चड़ तै नहीं। तो मंत्री का छोरा तू, हैं? वकील सै, तै नौकरी दे दूं। तेरे बरगे चटबुड़ी घणे हांडे सै। करवा ली बेइज्जती। बाबू, कोनी सुधरे के तू? जो 12वीं करी बैठे हैं, उन पै रपिये लेके तू उन्हें नौकरी पर लगा रहा है। टैलेंट की कोई कदर ए कोनी। बेटी, मन्ने कदर सारी सै, इसमें टैलेंट घणा सै और घणे पीसे लेगा यो अपणे पे। बाबू, कंपनी का भट्ठा भी ठुआ दिया तन्ने, कद समझ में आवैगी तेरे या बात? ए बेटी, काम सुथरा चाल रहा है ना? के चाल रहा है? इतना नुकसान होने लग रहा। इतना नुकसान ना होता, मन्ने सारा ज्ञान सै। और ये ढाल के मैं राख लूंगा ना, सारे पीसे ले जाएंगे, अपना के बचेगा, न्यू बता। तो और बेटी, मन्ने तेरे सारे सपने पूरे करने हैं। मन्ने तो बोलण ए ना दे, के तो है, बाबू, मैं के करूं? इस छोरे ने लगा नौकरी पर तू। बेटी, किसी बात पर जिद्दी क्यों कर रहा है? कंपनी बहुत ऊंचाइयां पर जागी फिर। भीतर जाके पढ़ाई कर ले, कंपनी के बारे में फालतू ना बोल, बढ़िया रहेगी। के दखलअंदाजी करे सै, इसने राख लिया आड़े, क्यों राख ल्यूं? मत मान मेरी बात, पर एक दिन ऐसा होगा, पछताओगा। छोरी देख कितनी फालतू बोल के गई सै, क्यों पछताऊंगा? फालतू के बोल के गई है, इसने ज्ञान सै, जिद कहण लाग रही सै। तन्ने क्याहें का बेरा ना बावली ने, या कंपनी तो खड़ी कर दी, चलाणी क्यूकर है? अरे कंपनी कोई पांच चार आदमी थोड़ी सै, 2-2.5 हजार आदमी काम करे सैं। इब जाके तो संभालूंगा, सारे नू सीधे हो जाएंगे लिकड़े बरगे। हो लिए सीधे, एक दिन कंपनी ने सीधी करके छोड़ेगा। तू नू कर, दूध तो सांझ ने काम आ जाएगा और लासी में नमक गेर ले जा। हे भगवान, लिच्चड़। अरे मैं कहूँ सूं तो ना कर। आए माँ, इस कुरली ने ठुआ दे, नहीं आगे मींह आओगा, ये सारा बेबे की इस नाली में बवेगा। ए बेटी, वो ट्रैक्टर आला ने सै ना टेम कोनी इब्बे, और ट्रैक्टर में घालैगा यो, थोड़ा बहुत तो सै कोनी। माँ जी, राम राम। हाँ, राम राम बेटी। कौन बेबे, पिछाणी कोन्या? मैं तो काम की तलाश में थी, अगर थारे घरां काम मिल जांदा तो दो रोटियां का राह हो जांदा। हाय बेटी, ये देख, हाथां की लीक भी मिटगी काम कर कर की। बेटी, तू किस पे काम मांगे सै? मन्ने तो खुद टूक कोन्या। ए बेबे, जै तन्ने नौकरी करनी है, कोई काम में ढूंढना है, ये आगे बड़े बड़े घर सैं, आगे सी चली जा, किसे ने तो नौकर की जरूरत होएगी। हम तो बेबे खुद एक एक रुपये की आस में बैठे सां। बेबे, मन्ने तनख्वाह की कोई जरूरत कोन्या, बस दो टेम की रोटी दे दियो, उसे में गुजारा हो जाएगा मेरा। और बड्डे घरां में किस तरह चली जाऊं, किसका के भरोसा है? मैं हाथ जोड़ूं ताई, कहो तो तेरे पां पड़ूं, मन्ने काम पर राख ले। इन पर मेरे 5 लाख रुपये कोनी दिए जांदे। तन्ने लागे इनकी शकल तै ये तन्ने नौकर राख लेंगे? किते तो चुप होया करो। अर माँ, जे रोटी रोटी में रहे तो राख ले, मैं तो तड़के चली जाऊंगी, तन्ने भी सहारा हो जाएगा। रोटी रोटी दे दियो बस मेरे तो। सुने, चोरी चारी तो नहीं कर लेगी? ना ना, चोरी चारी ना करया करूं मैं। ए बेटी। कोई भी शिकायत ना मिला आपने मेरी तरफ तै। भरोसा नहीं होया करदा बाहर आले माणसां पा। अच्छा, अरे किसी चोरी करे थी या? अरे भाई बात सै, इतना धंधा मन्ने एकली नै हो जा सै। डांगरां का, और ढोर का, सो सारा वो भी इनकी तो उम्र हो रही है, के बेचारी काम करण की है। मैं कर दूंगी सारा काम जो जो आप कहोगे, बस मन्ने काम पर राख लो। चल ठीक सै फिर, राख ले फिर माँ। ले, मैं काढ दूंगी अब। ले, सारी बढ़िया बुहार के कूड़ा इस कुरली पे गेर रही है। ठीक है। ठीक सै बेटी, भूखी हो ना तो रोटी खा ले पहले, आजा। ना, पहला मैं काम कर दूं, फिर खाऊंगी रोटी। ठीक। आजा भीतर है। हाँ। ये दो घड़ी माँ बेटी बैठ के बतलावांगे, तड़के लागी थी काम का। माए, माँ, एक गिलास पाणी लाइए, फिर खुशखबरी सुनाऊंगा तन्ने। सारी हाण नू कहा करती नी, लतूरां नै कटवा ले। तू आड़ै के करे है? पाणी लेकर आई हूँ आप खातर। अरे तू जहर क्यों नहीं लाई? हैं? अर तू घर नै बाड़ी किसने है? माए! माँ! अरे के हो रहा सै? क्यों सर पर ठा रख्या ढूंढे? कड़ै तै ठा ल्याई इसने? ए बेटा, गरीबणी सै बेचारी, अर दो रोटियां में काम करेगी, के टोटा सै? तेरी आँख खराब हो रही थी तो मेरे तै बता दे माँ, बनवा ल्याऊँ। किस मुँह तै गरीबणी लागे या? माणसां पै गाड्डी चढ़ांदी हांडै, स्कूटी का ओड़ नै, हैं? अरे बेटा, कित के गाड्डी घोड़े पावैं थे, इस तरह आळा का तो रेहड़ू भी को पावैं ना। अर बेचारी सिर्फ रोटी रोटियां की कह सै, डांगरां का काम सै, मैं तो कर करके छक ली इब। ठीक सै, करे जागी। तो कित इसकी बातां में आवै है, रेहड़ू क्यां खातर पावैगा इनकै? मैं नू कहना रे इनकै गाड़ियां का ओड़ कोनी। अरे गरीबणी लाग देख, छक छक उठी। अरे बेटा, हैं? दे दी होंगी किसे ने, कोई ना, नु है मांगण खाण आळियां नै वो कोई दे दिया करे, नु जाणै ले भाई, पेट भर जाएगा इसका। अर तू नू बता, तै के करके आया? देख, अरे एक और बात बताऊं, सारी हाण नू कहा करदी ना, ये इतने लंबे लंबे लटूर राखै है। आज टेंट काढूं था ना, वो बाजा बजाणिये थे ना, वे नू बोले, तड़के तो म्हारे गेल्या ढोलक ठा लिए, ढोलक बजाया करूँगा। Our new कहा करें, बजांदे आली वार फेर करके भी पकड़ा दे हैं। एक काम और करण लाग जाए, और रपिये रपिये बगाओ ना, वो और चुगलियां करिए, फिर घणे हो जाएंगे। शर्म आ सै तन्ने, बेशरम है। पढ़ाई लिखाई गई पाणी में, भाड़ में गई वा। बड़ी बड़ी नौकरियां के सपने देखूं थी मैं। इन ये 5-7 साल में सै ना, इस छोरी के 5 लाख रुपये कद पूरे करेगा? घरां बिठाओगा मेरी छाती पे? मनुष्य तू मनुष्य है, मेरी छाती के ऊपर बैठ गया एक तो, दूसरी बात है किमे काम का ना काज का, हैं? अरे बेशरम, तेरी वजह तै मेरी छोरी घरां बैठ जागी। तो माँ, जिसा काम मिलण लाग रहा, उसा करण तो लाग रहा, घर नै तो कोनी बैठ्या। हाँ, घर नै बैठ जा, इसतै अच्छा तेरे हाथ पां काट दूं अर किते न किते जोहड़ कुएं में गेर आऊं, न्यू तो हो जाएगा, मेरा छोरा ए कोनी। पहले गेर आंदी। पहले गेर आंदी। लोगां की नजर में तो न्यू हो रहा सै, हाथी बरगा छोरा ले री सै। ले, दगड़ दगड़ कमावै सै, इनकै क्यां की कमी रहगी? न्यू ना बेरा, यो टिंगर किसा ए भी ना सै। तू काम कर ले बेबे, अर सुण, लत्ते धो लिए, लत्ते पड़े सैं घणे न्हाण घर में। ठीक है माँ जी। देख, मैं मानूं हूँ तू मेरे तै नाराज है, पर तेरे धोरै आण का मेरे धोरै यो एक आखिरी तरीका था। तू परेशान ना होवै, मैं अपणी मर्जी तै आई हूँ। और नू बता मन्नै, तेरी माँ तेरे तै इतना क्यां तै सुणावै थी? एक तो तू मेहनत करके आया, उसनै तो खुश होणा चाहिए। जितना मेरी माँ नै चाहिए ना, उस खातर या मेहनत कुछ भी कोनी। अर तन्नै के बेरा, थमनै तो होंदे ही सोने की चम्मच में खाण नै मिलै है, पर हमनै बाप मरया पाछै इतनी जिम्मेवारी आ जा है, दुनिया की ठोकर भी खाणी पड़ै है अर जीणा भी पड़ै है। तो तेरी माँ नै तेरी कोशिश कोनी दिखती के? के कोशिश करण लाग रहा हूँ? मेरे बाप नै सारी कमाई मेरी पढ़ाई पै ला दी। अर मेरी माँ के सपने थे, अक छोरा 50-60 हजार की नौकरी करै। सही ए तो कह वा, 500-700 में के हो है? तो इब तेरी माँ नै नू कही है तेरे ती, तेरी भाण खातर सामान लेके आणा है, उस खातर रुपये कड़े तै ल्यावैगा? मन्नै ना बेरा कित तै ल्याऊंगा। देख। समझ में ना आंदी कि मैं के करूं, के नहीं। मेरे धोरै घणे रुपये तो कोनी, फिलहाल ये 10 हजार है, तू ये ले ले। पागल है के? मैं क्यों लूंगा ये? देख, मन्नै बेरा है तू मन्नै किमे ना समझदा, पर मेरे खातर तू बहुत कुछ है। मैं पसंद करूँ तन्नै, तो प्लीज ले ले। पहले तो नू बता, तू सब किमे छोड़ के उरै के करण आई है? तू ये भी ना समझा, मैं तेरी खातिर आई हूँ। समझ गया, एक केस और लगवाओगी। जिंदगी में तो कामयाब होया कोनी, जेल का मुंह माथा और दिखा दिए मन्नै। इसा कुछ कोनी होवे। मैं ना ले सकता, तू अपणे घर नै जा। तो अपणी भाण खातर मेरी तरफ तै गिफ्ट समझ के ले ले, और केस की चिंता तू ना करै, मैं मेरे बाबू नै अपणे आप समझा लूंगी। मैं रूस कै आ रही हूँ, आप टोंहदे हांडे जांगे वे। ले पकड़। मन्नै कह दी ना कोनी चाहिए। तो मन्नै भी कह दी ना, पकड़ इन्नै। मैं खाणा लेके आऊँ तेरे खातर, ठीक है? पाणी, कितनी बार हो गई मोटर चलाई नै। मौसी। हाँ भाई। तन्नै एक बात का बेरा? क्यां का भाई? या छोरी नै मन्नै या गड़बड़ में लागै है, या रही अपणै नौकराणी। अरे बावळा हो रे, क्यां की गड़बड़ में लागै थी? बावळी तो तू हो रही मौसी, सोनू गेल्यां बतळावै थी जमा नू धोरै बैठ के, अर एक के सेकंड में नू रपिये काढ के दे दिए उसतै। तू नू बता, जै वा गरीबणी होंदी तो वा इतने रपिये कित तै आवैं थे? रपिये? हाँ, रपिये। अर जमा नू देख, नू चप चप के बात करै थी, ज्यूकर वे पहले मिलोड़े हैं। भाई, लागदी तो कोन्या शकल तै इसी, इसी लागै सै जणू तो जमाए भूखा नंगा घर की सै अर किमे भी ना सै। या बतावै थी वो बात, इसका मतलब सारी। ए मौसी, तन्नै वा बात का कोनी बेरा के, सूधी छिपकली माच्छर घणे खावै। अरे, इतने रुपये उस पै कित तै आगे भाई? फेर तो किमे न किमे जरूर दाल में काळा सै। मन्नै नू लागै मौसी, इस छोरी का अर सोनू का, दोनुआं का चक्कर सै, अर या चक्कर में चक्कर चलाण आई सै आड़ै। अरे, मन्नै तो नू लागै सै, गलत ट्रेन की टिकट तो ना कटा ली सै टींगरी नै रख की नै। उसनै नै यो 10,000 रुपये अलमारी में धर राखे हैं, काढ ल्या नै। बावळा बेटा, अपणे घर में चोरी थोड़ी करया करै सै। अर मैं के करूंगी, 10,000 में के हो सै? अरे वो सोनू भी के करेगा उन 10,000 रुपया का, वो उन धरे धरे पुराणे ना हो जाएंगे। तो फिर तैं के करेगा उनका, नू बता नै। ए मौसी, मैं थारा आ रहा सूं। हैं, देखिए, सोनू के लत्ते पहरने पड़ रहे हैं मन्नै, मैं ले आऊंगा किमे लत्ते पाणी उसमें तै। अच्छा, तू जा तो करे, तू एक काम कर, तू घर नै चाल, मैं करूँगी किमे ना किमे। ओहो मौसी, तू दवाई पाणी नै क्यां नै खाई? जै तू मन्नै 10,000 रुपये दे देगी ना, तो मैं डॉक्टर घरां ए बुला लूँगा। ठीक सै बेटा, तू चाल, मैं यो पाणी का ड्रम भर आऊँ सूं एक बार। ठीक सै मौसी। मन्नै तो किमे इस छोरे के लखण ठीक ना लागदे, किमे ना किमे गड़बड़ करके जागा यो इसनै। इस्से के बारे में पहले किमे सोचणा पड़ेगा, पाछै भरूंगी ड्रम। अड़ै बुड्ढी सी फूक के बैठ्या, छोरी नै गई 2 दिन होगे, दरखास्त दे दे, बेरा तो पाट जागा कड़ै सै। दरखास्त दे दे? और किसी बात करै तू? अरे दरखास्त देवां तन्नै बेरा है, पीसे लागेंगे, पीसे बिना कोई कोन जा रोने। अखबार में कढ़वा दे फेर। अखबार में पर्चे छपवाऊंगा, लगवा दे ढूंढ के आगे। हद होगी, तन्नै खर्चा बड़ा दिखै है, छोरी की चिंता कोनी जमा भी। छोरी धोरै एक बात कहूँ सूं, फोन ना करदी छोम, और नाश हो जाएगा। वो छोरी का पारा गरम हो गया ना, सारे पैसे उसके खाता में सै, तेरा कड़ै गौशाला बणवा देगी वा, मन्नै बेरा सै। ए भगवान, रपिये रपिये खा के मरेगा के रपियां नै छाती पर धर के ले जाएगा? अरे न्यू पढ़ी लिखी छोरी, फेर आ जाएगी, चली गई घूमण का, किमे बात कोनी देख। छोरी की जात सै बा, छोरा कोनी अक आ जागा गट्टे बढ़ा के नै। तन्नै बेरा सै ना, मेरी बेटी छोरां तै कम कोन्या, बस दुख इस बात का सै, वो पैसे नहीं भरता किमे। तेरे आगे तो एक बाथ रपिये ल्याके गेर द्यो अर उन्नै खा ले छक ज्या तो, पीसा नै कदे भी कोनी खा। अब पीसा की कदर तन्नै बेरा कोनी आज के टाइम पे। और न्यू करिए, आशा नै रोटी ना बनाइए, और राकेश हो गया बाना था, और न्यू कह जीम आइए आज, और चल पड़ांगे। तेरे घेटी तले टूक उतरया होगा। ए, क्यूं डूब के मरण के काम करण लाग रह्या सै? अरे गलत के है? आज इज्जत तै बुलाओ है। इज्जत? डट जा, इज्जत आला, 2 दिन होगे छोरी नै गई नै, इज्जत भी रह रही है इसकै। तो मेरी बेटी आ जाए, तू चिंता ना कर। मन्नै तो चिंता सै, तन्नै कोन्या, तन्नै तो रुपया रुपया की चिंता रहे बस। बेरा नी कड़ै करमां में धरया था यो। ये मन्नै न्यू कुछ कड़ै करमां में धरया था। हैं? घर तै बाहर कदे गई कोन्या। ऐश करै आड़ै, और के चाहिए? और मेरी बेटी गलत सै कोन्या। आ जाएगी मेरी बेटी, किमे बात कोन्या। शालू। हाँ माँ, कड़ै जा रही थी? हे बेटी, गोबर पाथ के आई सूं। तन्नै बेरा सै गोसे। मन्नै ले चालती फेर। ए बेटी, तू के करै थी? वाए बात सै, इब इसे सूखा सै। दलिया दलिया चढ़ाना, थोड़े बहुत पाथ लियूं सूं। ना, ना, फेर भी माँ, जाडा जाडा तू रहने दिया कर, खामखा बीमार हो जाएगी। बेटी, देखी जाएगी, बीमार तो मैं, तू आई थी जिब्बै होगी थी। फिर उदास क्यां तै हो रही, किमे बात हुई? बात के हुई, वो तेरला देवर बेटी, पैसा खातर अड़्या खड़्या सै। बेटी, मन्नै तो ऐसा लागदा कोनी अक तेरे भाई पे इतने रुपये बन जाएंगे, तू तेरे घर नै चली जा, ठीक रहेगी। किसी बात करे है माँ, क्यूकर चली जाऊँ? तू मेरी सासू नै दाऊ जाणे है, जमा जात तार लेवै है वा। न्यू ना देखती फेर, कोई मेहमान आ रहा है, कोई पड़ोसी अड़ोसी सुणै है, मेरा बैग मुँह पर मारेगी देख, ना बड़न दे भीतर बिना रुपये वा। ए बेटी, तेरे देवर नै मैं समझा दूँ, क्यों चिंता कर रही सै? अंकित। हाँ मौसी। आ जा बेटा, बैठ। देख बेटा, मैं न्यू कहूँ सूं, पैसे बनेंगे ना, जिब पहुँचा देंगे, ना मैं दे आऊंगी जाके। अर तम सै ना चले जाओ इब थारे उड़ै घर नै, अर इसनै भी ले जा। पड़ोसी भी टोकण लाग गए। चले जाओ। मौसी, मान ली एक टाइम पर मैं चल्या जाऊंगा, पर इसनै कोन लेके जाऊं। मेरी माँ इसकै इसे धक्के मार मार के बाहर काढ देगी। बेटा। तो तम समझाओगे तो समझ जाओगी। कह दियो, दिखता कोना तमने, किसी मजबूरी के हालात हो रहे। तमने कोन दिख्या? जब ब्याह तै पहले पट देणी हाँ भर ली थी तमने, दे देंगे। बेटा रे, कोई न्यू जाण्या करे अक बढ़िया घर बार मिले, बेटी सुखी रहवै, खून माँ बाप इसा सै, अर फेर वाए बात सै, न्यू कहा करे के किसे के दिया तो धन हो सै, अर हम नाटे तो कोई 5 लाख रकम भी तो थोड़ी कोना ने, एक कोई बेचारा बैंक पाड़ के ल्याऊगा किसे का। और उस टाइम क्यूकर हाँ भर ली थी, मेरे न्यू समझ में बात कोनी आंदी। तमीज तै बात करो आप, बदतमीजी क्यां तै कर रहे हो? तू कौन है बीच में बोलण आली? तो तू कौन है? तेरे ब्याही आ री है या? नौकरानी है ना, तो नौकरानी बन के रह ले, फालतू बीच में बड़न की जरूरत नहीं है तन्नै। बात सुन ले रे रिश्तेदार, आज तै नौकर कह दी है, दोबारा ना कह दिए। इस घर की सदस्य है या। हाँ, इसने तो सदस्य बनावेगा। उस दिन तो जमा छुप छुप के बात करे था ने। छुप छुप का के, कदे खुल्ला में करूँगा। तेरे के दिक्कत है? ओ भाई, रुक जा रे तू भी, इनका घर का मामला है, तम क्यों बीच में पड़ो? फेर या क्यां तै बीच में बोल रहा है फेर? या तो न्यूए बोलेगी, जै थारै दिक्कत सै ना, तो थम जा सको हो। म्हारे 5 लाख रुपये दे दे, मैं आड़े तै काकर काट दूंगा, दिखूं भी कोनी तन्नै तो। अरे, यो कित तै देगा? अर 5 लाख रुपये कोई छोटी रकम थोड़ी ए सै। अर मजदूर आदमी नै बहुत घणे हो ज्या सैं ये। तो इसनै शर्म कोनी आंदी के? इसकी कैंची की ढाल जुबान चालण लाग रही। इतना नहीं बोल्या करै सैं, रिश्तेदार तो रिश्तेदार की ढाल रह्या करैं, तो अच्छे लाग्या करै सैं। खोट आला माणस नै नीचे होके बोल्या करै। खोट नै के माणस मार राखे देवर? म्हारे खातर तो माणस मार रखा है, म्हारे खुद के रपिये लेण खातर भी भीख मांगणी पड़ रही सै। हाथ जोड़ूं जी, मानूं मेरे पै गलती होई है। ये ले तेरे 5 लाख। 5 लाख? हाँ। वो भी तेरे धोरै? मैं मान ए कोनी सकदा। तू बैंक में चला जा, तन्नै आप बेरा लाग जाएगा। जै ये नकली पागे ना, थारी सारां की बेइज्जती करूंगा गाल में खड़े होके। याद रख लिए, मैं तो इब चेक दिखा के आऊं बैंक में। के जरूरत थी इस सब की? जरूरत थी। मेरी बात तो सुन। हाय माँ, मेरे कारण भाई की कितनी बेइज्जती हो रही है ना। ना ही तो मेरे सासरिये इसे होते। अरे लोगां के रिश्तेदार तो सहारा बणे हैं, अर एक मेरे लिए पैर खींचण का कोई मौका ना छोड़ते। बेटी, बेटियां का आड़ै तो दुख सै, के बेरा। ए माँ, मन्नै बेरा है, तन्नै सारी उम्र बचपन तै लेके आज तक हम न्यू ही राखे हां। मैं तेरी पेट की जाई थी नै, हमेशा लाडां में राखे तन्नै। अर भाई, भाई पहलड़ी माँ का था, तो तन्नै हमेशा पैरां में राख्या। लेकिन इब तो उसनै समझ लेना। देख, बाबू जाए पाछै हर चीज तै लड़न लाग रहा है वो। बेटी, घणा तो आड़ै ही दुख हो सै। न्यू कह दे ना, गरीब आदमी की बेटी होगी, उन्नै ब्याहणी कितनी मुश्किल हो जाए। इसे इसे आदमी मिल जाए ना, उन बेटियां नै कितना दुख हो जाए। जब ये तो कहूँ। अर बेटियां की खातर घर की राड़ खत्म ना होवे। चाहे यो मेरा सौतेला बेटा बेशक था, पर बेटी, मैं भी तो न्यू चाहा करती ना, कोई अच्छा काम लाग जाए। इब भी गले लगा ले उसनै, किमे बात कोनी, अच्छा काम लाग गया ना लाग गया, वो तो देख किस्मत का है, पर वो कोशिश तो कर रहा है ना। हाँ बेटी, दाम रखूंगी, अपने बेटे नै अपनी छाती कै लगाऊंगी। चल, ठीक सै। मेरी भी कर दे तैयारी। अच्छा। देख, तू न्यू मत सोच, मन्नै रपिये दे के तेरे पै कोई एहसान करया है। तन्नै पसंद करूँ, ज्यांतै करया मन्नै जो। बेटी, तू खुश रह, बणी रह लाडो। अर बेटा, मैं तो तेरे पै माफी मांगण के लायक भी कोनी। जो मन्नै आज तक तेरे साथ व्यवहार करया है ना, एक सौतेला बेटा समझ के, इसा तो कोई डाकण माँ भी ना करे। कोई बात कोनी माँ, तन्नै तो समझा था, मन्नै थोड़ी तू सौतेली मान राखी है। हाँ बेटा, मन्नै तो कदे भी छाती कै लगा के लाड ना करे अपना बेटा समझ के, बस सारी हाण दुर्व्यवहार करी जाया करदी, कौन सा मेरे पेट का सै। पर बेटा, इब मेरे समझ में आगी, बेटा तो बेटा ही हो सै। माँ, सौतेला समझ के तन्नै एक काम भी नहीं करया मेरे खातर। हाँ, जो तन्नै करना चाहिए था, आधा तो मन्नै कर दिया है, आधा और रह गया है। पसंद आवै ना तो बहू मान लिए इसनै। हाँ बेटा, अर बेटी, तन्नै मेरा बेटा पसंद सै नै, तो मालिक की मर्जी सै या, मैं बहुत खुश हूँ। बस बढ़िया सा दिन देख के, हाँ, खूब बढ़िया बाजा गाजा तै ब्याह कर दूंगी। चल, भीतर आ जा।